अमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान में मिलर चयो आहे त पाकिस्तान में शफ़ाफ़ चूंडुनि जी हिमायत जारी रखी वेंदी। पाकिस्तान में आज़ाद ऐं मुनसिफ़ाणियुनि चूंडुनि जी हिमायत जारी रखी वेंदी। पाकिस्तान अमरीका जो हिकु वॾो नानीटो इत्तेहादी ऐं नीटो पार्टनर आहे। पाकिस्तान सां इलाइक़ाई सलामती ऐं दिफ़ाई सहकार ते हिसेदार चाहियूं था। गज़ा में इसराइली बमबारी में ताज़ो ॼावल ॿार समेत वधीक 151 फ़लस्तीनी शहीद फ़लस्तीन जो अंग 19,400 खां वधी वियो। अरब मीडिया मूजिबि अल-शिफ़ा इस्पताल ईंदड़ रस्तनि ते फायरिंग में 26 ऐं ओलह किनारे जे शहर तोबास में इसराइली कार्रवाई दौरान 4 फ़लस्तीनी शहरी शहीद थी विया। हमास जी जवाबी कार्रवाइयुनि में मेजर समेत 7 इसराइली फ़ौजी मारिजी विया। हमास हथां मारिजी वियल इसराइली फ़ौजियुनि जो अंग 129 ताईं पहुची वियो। गज़ा में जंगबंदी जे हवाले सां गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल में वोटिंग हिकु ॾींहं लाइ मुलतवी। गैर मुल्की ख़ाबरू इदारे मूजिबि गज़ा में बिना ते जंगबंदी लाइ पेश कयल ठहराव जो मसइदो मुतहदा अरब इमारात खे हिकु ॾींहं लाइ मुलतवी करण जी दरख़्वास्त कई। चीन जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ज़लज़ले जा लोॾा, 111 माण्हू फोत ऐं 200 खां वधीक ज़ख़्मी। सरकारी ख़ाबरू इदारे मूजिबि ॿिनि सूबनि कनाई ऐं गैरसनी में ज़लज़ले जा ज़ोरदार झटका महसूस कया विया। रेक्टर स्केल ते ज़लज़ले जी शदत 6.1 रिकॉर्ड की हुई। सिंध जे तरक़ियाती कमनि ते पीपी ऐं नून लीग आम्हूं साम्हूं। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ तरफ़ां पंहिंजे दौर में सिंध में कोयलो कढण समेत तरक़ियाती कम करण जी दावा। संदसि चवणु आहे त सिंध जे कोयले ते 50 सालनि खां बयान ॾिना विया। हुननि कोयलो कढी प्लांट हयो, पोइ बिजली पैदा कई। कराची में दहशतगर्दी कंहिं ख़त्म कई ऐं अमुन कंहिं क़ाइमु कयो। सिलेक्टेड हुकूमत खां सवाल कयो वञे त कराची में तरक़ियाती कम छो न थिया आहिनि। पाणी जो हिकु मनसूबो बि मुकमल न थी सघियो। कम हो कनि ऐं वोट वरी कंहिं ॿिए खे मिलनि। कराची ऐं चित्राल वारा ॿुधाइनि छा उहा नाइंसाफ़ी नाहे। आरटीएस विहारे जेका हुकूमत क़ाइमु कई वई उहा हिकु मोटरवे बि क़ाइमु न करे सघी। कराची खां हैदराबाद नेशनल हाईवे खे मोटरवे बणायो वियो। संदसि नज़र में इहो मोटरवे ई नाहे। आइन ऐं कानून जी वाट ते हलंदड़नि खे रस्ते तां हटायो वेंदो आहे। 12 अक्टूबर 1999 ईस्वी ते सुबुह जो वज़ीर आज़म हो। शाम जो हाईजेकर बणाए पेश कयो वियो। पुट खां 1 लख रुपया पगार न वठण ते नाअहल करे इक़्तिदार मां फ़ारिग़ कयो वियो। पीपल्स पार्टी तरफ़ां नवाज़ शरीफ़ जी सिंध में तरक़ियाती कम कराइण जी दावा रद्द। थर में कोयलो 32 साल अॻु दरियाफ़्त थियो। जेकॾहिं 50 साल अॻु कोयलो मिलियो त लिकाइण ते नवाज़ शरीफ़ क़ौम ऐं मुल्क जो ॾोहारी आहे। बेनज़ीर भुट्टो थर जे कोयले मां बिजली पैदा करण जो मुआहिदो कयो। अमन क़ाइमु करण में पुलिस जूं कुर्बानियूं शामिल आहिनि। नून लीग खे सिंध में उम्मीदवारी नथा मिलनि, तंहिं करे फ़र्ज़ी ॻाल्हियूं करे सिंध जे रिथाउनि जो क्रेडिट खणण जी कोशिशि कई पई वञे। एसर इक़बाल पाण ट्वीट करे थर समेत सिंध जे रिथाउनि ते सिंध सरकार जी वाखाण कई हुई। अॻूणो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त इस्लामाबाद कॾहिं बलूचिस्तान खे पाकिस्तान सम्झो ई नाहे। बलूचिस्तान पाकिस्तान खे वॾो मुल्क बणाए सघे थो। जंगियुनि ज़रिए को बि मुल्क तरक़ी नथो करे सघे। इसराइल फ़लस्तीन ते ज़ुल्म करे रहियो आहे पर अॻिते न वधी सघंदो। 40 सालनि ताईं अफ़गाननि जी महिमान नवाज़ी कई पर पाकिस्तानियुनि खे ॿाहिरि न सम्झी रहिया आहिनि। सियासत संदसि ज़रूरत न पर मजबूरी ऐं शहीदनि जो कर्ज़ आहे। अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर ऐं सीनियर सियासतदान सरफराज़ बुगटी पीपल्स पार्टी में शामिल। इलेक्शन में लेवल प्लेइंग फील्ड मिले त सरप्राइज़ ॾींदासीं। पीपल्स पार्टी जो को बि सियासी मुखालिफ़ नाहे। असां महांगाई बेरोज़गारी ऐं गुरबत सां मुक़ाबिलो करे रहिया आहियूं। महांगाई ऐं बेरोज़गारी अवाम खे परेशान करे छॾियो आहे। इक़्तिदार में अची नौजवाननि ऐं पोरियतनि खे रिलीफ ॾियण लाइ प्रोग्राम शुरू कंदासीं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी। तंगवाणी भरिसां ठुल कंदकोट रोड इंडस हाईवे तां हथियारबंद 3 ॼणनि खे अगवा करे विया। हथियारबंद ट्रक खे रोके ड्राइवर ऐं क्लीनर खे समेत 3 ॼणनि खे अगवा करे वरितो। हथियारबंद 3 ॼणनि खे अगवा करे कचे तरफ़ वठी विया। पुलिस हथियारबंदनि पुठियां वियल। ऐं जामशोरे में सिंध यूनिवर्सिटी जे IR शोबे जो शागिर्द रोड हादसे में फ़ौत। साजिद बुलंदी मोटरसाइकिल ते हैदराबाद खां जामशोरो वञी रहियो हो त हादसे जो शिकार थी वियो।
अणॼातल माण्हू शागिर्द खे लम्स अस्पताल छॾे विया। शागिर्द जी अॼु मंगणी थियणी हुई, जेको अबाणे ॻोठ लाड़काणे वञी रहियो हो।